रसीला म्यूजिक प्रेजेंट्स दशहरा के संयम जद छे पूरे पूरे सुती सुती से जिया होई जाय छे भरे के दशहरा के संयम जद छे पूरे पूरे सुती सुती से जिया होई जाय छे भरे हम सैया के हम राजा जी के हमर भतारा के होई न छे खारा या बाकी बितैबे के नजारा हमर सैया के होई न छे खारा या बाकी बितैबे के नजारा हमर पिया के होई न छे खारा या बाकी बितैबे के नजारा म्यूजिक डायरेक्टर रसीला म्यूजिक प्रेजेंट्स बेदर्दी सजनवा लगने कराया चुके सखियों में से हमारे भीज गेलै साया के खाली देखै में लाग छे पारा या बाकी बितैबे के नजारा हमर सैया के होई में छे खारा या बाकी बितैबे के नजारा म्यूजिक डायरेक्टर कोई छे डीजे धनवन किसवा बैठ गेल शीतलहरी देवरा गौरबिया जय हरदम रह जाय के बहरी के करम शिवम के दोस्त छे सारा या बाकी बितैबे के नजारा हमर सैया के होई न छे खारा या बाकी बितैबे के नजारा दोसरा के संयम जद छे पूरे पूरे सुती सुती से जिया होई जाय छे भरे हमर सैया के हमर भतारा के होई न छे खारा या बाकी बितैबे के नजारा हमर सैया के होई न छे खारा या बाकी बितैबे के नजारा रिकॉर्डिंग बाय अजय स्टार बिहार। रसीला रिकॉर्डिंग स्टूडियो हसनपुर बाजार मल्ही।